السلام علیکم ناظرین، کیسے ہیں آپ سب؟ امید ہے خیریت سے ہوں گے۔ آپ کی میزبان ہیرا شبیر آپ کے سامنے حاضر ہے، لیکن آج میں دل کی بات نہیں کر رہی ہوں، میں آج عید شو کر رہی ہوں اور میرے ساتھ موجود ہے ندا آقا۔ السلام علیکم ویورز، کیسے ہیں آپ لوگ سب؟ بالکل صحیح کہا ہیرا شبیر نے کہ آج دل کی بات نہیں ہوگی بلکہ باتیں ہوں گی عید کی۔ آج ہمارے اسٹوڈیو میں ایک ایسی شخصیت موجود ہے، ہم نے ایک ایسی شخصیت کو یہاں دعوت دی ہے جن کو آپ مختلف پروگرامز میں مختلف شوز میں دیکھتے ہیں اور ایسے سوالات کرتے ہوئے دیکھتے ہیں جو نہایت چبھتے ہوئے بھی ہوتے ہیں اور کبھی کبھی ایسے ہوتے ہیں جن کا جواب دینے کے لیے سامنے والا سوچ میں پڑ جاتا ہے۔ کیوں ندا؟ بالکل صحیح کہہ رہی ہیں آپ، اور ایک بات اور آپ کے ساتھ شیئر کرنا چاہتی ہوں کہ آج عید کے اس موقع پر ہم سب جو یہاں پر اکٹھے موجود ہیں، یہ ہم انہی کی مرہون منت ہے، چونکہ ایک وہ کہتے ہیں نا کہ کسی بھی چیز کے پیچھے ایک ماسٹر مائنڈ ہوتا ہے، اور بالکل ہمارا جیسے کوئی پروگرام ہم کر رہے ہیں تو اس کا ایک ڈائریکٹر بھی ہے، اور بالکل ہم ان کا تعارف اس طرح بھی کروائیں گے کہ ہمارے ہوم ٹی وی کے ڈائریکٹر اس کے روح رواں اقبال سہوانی صاحب۔ السلام علیکم۔ وعلیکم السلام، اور سب سے پہلے تو آپ لوگوں کو عید مبارک اور ناظرین کو بھی عید مبارک۔ اور میں تو عید شو آپ لوگوں کے لیے ارینج کر کے بیٹھا ہوا ہوں اور آپ نے مجھے ہی گھیر لیا ہے، تو چلیں آپ بسم اللہ، کیونکہ ناظرین بھی یہ جاننا تو چاہتے ہوں گے ضرور کہ عید کے اوپر جو ہے جو باتیں ہوتی ہیں وہ ذرا مختلف ہوتی ہیں اور بہت ذاتی نوعیت کی بھی ہوتی ہیں۔ تو بالکل آپ لوگوں کا شکریہ کہ آپ نے بھی مجھے انڈائریکٹلی یہ موقع فراہم کر دیا کہ میں آپ کے ناظرین سے مخاطب ہوں۔ بالکل صحیح بات ہے اقبال صاحب، چونکہ ہمارے ناظرین دیکھنا چاہتے ہیں کہ ہوم ٹی وی پہ ہم مختلف چیزیں کرتے رہتے ہیں، بالکل حیا بھی ہمارے ساتھ ہوتی ہیں، میں ہوتی ہوں، اور بھی مختلف ہماری ایک ٹیم ہوتی ہے، تو وہ جاننا چاہتے ہیں کہ اس کے پیچھے جو ہے وہ کون ہے جس کا ماسٹر مائنڈ چل رہا ہے۔ تو اقبال صاحب، میں یہ پوچھنا چاہوں گی آپ سے کہ ہوم ٹی وی کا خیال کیسے آیا؟ بات یہ ہے کہ یہ بات میں پہلے بھی اپنے کئی اس میں ویڈیوز میں بھی اس کا اظہار کر چکا ہوں، اور آپ لوگوں سے پرسنل جب ڈسکشن ہوتا ہے اس میں بھی کر چکا ہوں، اور ناظرین بھی بہت سارے اس سے واقف ہیں کہ جو کچھ ہمیں ملا ہے اس کو لوٹانے کا وقت ہے۔ تو ہمیں اچھا ملا ہے، بہت خوب۔ ہمیں کوئی گلہ نہیں ہے کہ ہمیں کوئی طوفان و حوادث نہیں ملے، ہمیں شکر ملا ہے، یعنی آپ نے اچھا وقت گزارا ہے۔ ہم نے اچھا وقت گزارا ہے، اور اگر کوئی وقت اچھا نہیں تھا تو اس کو ہم نے شکر کے ساتھ اچھا کر لیا۔ تو ہمیں جو کچھ ملا وہ تجربہ تھا، اگر کوئی سختی آئی ہوگی تو وہ ایک تجربے کے لیے آئی ہوگی، اس سے ہمیں آگے بڑھنے کا موقع ملا ہوگا۔ تو ہم نے جو کچھ حاصل کیا اس کو ریٹرن جو ہے اگلی نسلوں تک پہنچانا جو ہے وہ ہماری اخلاقی اور ہماری قومی ذمہ داری ہے۔ تو آپ کو کیسا فیڈ بیک ملتا ہے؟ میں یہ نہیں کہتا کہ فیڈ بیک 100% ہوتا ہے، لیکن میں یہ کہتا ہوں کہ اگر آپ کی آواز پر ایک آدمی بھی لبیک کہہ دے تو اسے آپ فیڈ بیک کہہ سکتے ہیں، کہ اگر ایک آدمی تک آپ کا پیغام صحیح پہنچ گیا اور اس نے آپ کو قبول کر لیا اور اس نے اس بات کو آگے بڑھانے کی کوشش کر لی، تو آپ سمجھ لیجئے کہ آپ نے ایک بیج ڈال کر ایک شجر تیار کر لیا۔ اب اس شجر سے جتنے بیج بنیں گے وہ ایک چمن کو بڑھا دیں گے۔ تو آپ جو میرے ساتھ ہیں وہ بھی اس کا ایک حصہ ہیں کہ میرے آواز پر آپ لوگ لبیک کہہ کر میری ٹیم کا حصہ بنے ہوئے ہیں۔ میرا خیال میرا فیڈ بیک تو اچھا ہے۔ چلے، یہ تو ہو گئی ہوم ٹی وی کی بات۔ یہ بتائیے، عید کا پرمستجد موقع ہے، آپ عید کیسے گزارتے ہیں؟ بھائی عید جو ہے ویسے تو دیکھیں ہر آدمی کی اپنی وہ ہے، لیکن میں نارملی تو یہ ہوتا ہے کہ دوپہر تک تو نماز کے بعد جو ہے وہ سونے ہی کا معاملہ ہوتا ہے، لیکن اس کے بعد جو ہے بس پھر وہ مصروفیت شروع ہو جاتی ہے، اپنے سسرال جانا اور اپنے بچوں کے درمیان رہنا۔ یہ دو عید کی ایکٹیویٹی، عید کے ڈے کی یہ دو ہی ایکٹیویٹی ہوتی ہیں کہ آدھا وقت اپنے گھر میں اور آدھا وقت جو ہے وہ اپنی بیگم کے میکے میں۔ چلے، یہ تو ہو گیا جی، لیکن اب یہ تو بتائیں کہ دوستوں اور احباب کے لیے آپ عید کا کون سا وقت نکالتے ہیں؟ دوست اور احباب کے لیے جو ہے وہ آج کل سہولت ہو گئی ہے، ورنہ پہلے تو یہ ہوتا تھا کہ عید کارڈ ہوتے تھے، اور ہمیں تو اللہ کا شکر ہے کہ میں اس عہد کا
इंसान हूँ और उस अहद में ज़िंदा भी हूँ कि मैंने सरकंडे के कलम और तख्ती से अपने बचपन का आगाज़ किया वाह भाई, बहुत अच्छा वक्त था। और काला टेलीफोन देखा और उसके बाद जो है मैंने बॉल पॉइंट का ज़माना देखा, फाउंटेन पेन का ज़माना देखा, जेड का निब देखा, ये सारे प्रोसेस मैंने देखे। मैंने व्हाट्सएप देख रहे हैं। मैंने फैज़ अहमद फैज़ का ऐड भी देखा और मैं इस वक्त जो है काशिफ हुसैन गायर और फर्रुख इज़हार का ऐड भी देख रहा हूँ। मुझे फराज का ऐड भी देखने का मौका मिला, उनको लाइव सुनने का मौका भी मिला मशायरों में। तो मतलब ये कि मैं 2 सदियों का इंसान हूँ, मैं 21वीं सदी का आदमी भी हूँ और मैं 20वीं सदी का आदमी भी रहा हूँ। आपने मुशायरे का जिक्र किया, आप जी। शायरी के हवाले से भी एक जी। नुमायां पहचान रखते हैं। हाँ। ईद के हवाले से आपने कोई शेर कहा हो? हाँ, वो असल में बात ये है कि ईद आती है तो बहुत सारी चीज़ें जो है ना खुशियों के साथ साथ जो है कुछ यादें भी लेकर आ जाती बिल्कुल है। ऐसा ही है। तो मैंने जो शेर लिखा वो शायद उसी एहसास के तहत लिखा। कई शेर लिखे लेकिन मैं इस वक्त मुझे जो याद है वो मैं सुना देता हूँ कि ईद आई तो ये मलाल हुआ, तुझसे बिछड़े अब 1 साल हुआ। वाह वाह वाह, बहुत खूब। बहुत खूब। तो ईद खुशी भी होती है, लेकिन अगर आप किसी से बिछड़े हुए हों या आपके कोई यादों में कोई हो तो उस हवाले से अच्छा, ये ज़रूरी नहीं है कि वो आपका ज़ाती तजर्बा हो, आपके मशाहिदे में भी वो चीज़ें होती लेकिन हैं, बिल्कुल खुशी के मौके पे आपको अपनों की याद आती है डेफिनेटली। अच्छा, एक छोटी सी बात आपसे पूछना चाहूंगी जी। कि कहते हैं कि शायर वही बनता है कि जिसने कोई एक दर्द का पहलू जिसे कहते हैं जिंदगी में गुजारा हो, तो क्या ये हकीकत बात है? देखें, शायरी तो एक जो है ना खुदादाद सलाहियत है। अच्छा, और शायरी की कोई एक वो नहीं है, फॉर्म नहीं है। अगर आप ये कहें कि शायरी जो है वो सिर्फ जो है वो इस अल्फाज में है, वो शायरी है नहीं। सही। शायरी जो है वो रक्स में भी है, शायरी जो है वो पेंटिंग में भी है, मुसव्वरी में भी है, सही। शायरी आपकी गुफ्तगू में भी है। बहुत सारे लोग हैं जो बाकायदा शेर नहीं लिखते, हाँ, कहते लेकिन हैं। उनकी गुफ्तगू एक में नगमगी इतना महसूस होती है। हाँ, इतनी वो नगमगी होती शायराना है गुफ्तगू। और इतनी उसके अंदर जो है कहना चाहिए कि एक जादुई एहसास होता है, सहर अंगेजी होती है गुफ्तगू में कि आपको ऐसा लगता है कि जैसे आप शायरी ही कर रहे हैं। हाँ, सही। बहुत सारे लोग अपने नस्र में, अपने तकरीर में शायरी करते हैं। तो शायरी जो है उसका ताल्लुक जो है वो सिर्फ इन अल्फाज की बुनत से नहीं है, बल्कि उसका ताल्लुक जो है वो आपके एहसास की बुनत से है। बिल्कुल। अच्छा, ये बताइए, ईद के मौके पे आप किसी खास डिश की फरमाइश करते हो अपने घर वालों से कि आज मुझे ये ज़रूर खाना है ईद के मौके देखिए, पे? मेरी खुशकिस्मती ये है कि मेरी बेगम जो है बहुत ही लजीज खाने बनाती हैं चलें, ये तो वाकई आप बहुत और खुशकिस्मत है। कभी कभार आपको भी तजर्बा होता होगा। बिल्कुल। तो बात यह है कि स्पेशली कोई फरमाइश मैं नहीं कह सकता, लेकिन यह कि मुझे यखनी पुलाव जो है वो मैं ईद के दिन उसको ज़्यादा तरजीह देने की कोशिश करता हूँ कि अगर वो मिले तो अच्छा लगता है। उसमें बचपन की एक याद भी इन्वॉल्व है कि बचपन से हमें, क्योंकि ये बिरयानी जो है ना ये आई है बाद में, वो रिवायत चली आ रही है। वो जो यखनी पुलाव थी वो पोटली में जो है सारे मसाला मसालेदार, हाँ। भर के और उसको जो है उसका रखा एक जाता अपना ही है। मजा, एक अपना ही अपना ही जायका। जायका होता है। तो उस का जो है ना ईद के साथ हाँ। एक बड़ा मेरा गहरा रिश्ता है, तो सही। मुझे उसकी ख्वाहिश रहती है। चलें, ये तो बहुत अच्छी बात है। उसका मतलब कि आपकी बेगम बहुत अच्छा यखनी पुलाव बनाती हैं। सब खाने अच्छे सब खाने बनाती बहुत हैं। अच्छे बनाती हैं। बहुत अच्छी बात है। कहते हैं खुशकिस्मत होते हैं हाँ। वो लोग कि जिनको ऐसी बीवी मिले कि जी जो हाँ। बहुत अच्छे खाने पकाती हो। क्योंकि मर्द के दिल का रास्ता कहते हैं मैदे से होकर ही होकर ही गुजरता जाता है। नहीं, वो और भी बहुत सारी चीजों से होकर गुजरता है, लेकिन लेकिन हमने यही सुना अपने वो बचपन से। असल में उमूमन खवातीन को ये खुशफहमी होती है कि सिर्फ मैदे के रास्ते से गुजरता है, अच्छा। लेकिन ये है ख़वातीन को ये खुशफहमी लेकिन उनके मैदे से बड़ों ने ही उनको ये बावर कराया होता है। लेकिन ये है कि मैं उसमें आपको जो है एक नया डायमेंशन देने की कोशिश करता हूँ कि मर्द के दिल का रास्ता जो है वो आंखों के जरिए गुजरता है। हाँ, आपकी आंखों बात के से रास्ते agree गुजरता करते हैं। बिल्कुल। ये तो इस बात में गहराई ये है। तो शायराना हाँ, बात तो हो गई जाहिर इकबाल साहब। है
अच्छा शायरी जो है वो ज़रूरी नहीं है, अभी आपसे कहा था ना कि हाँ, इसका नहीं है, सही। तो बहरहाल ये कि ये जो है ईद जो है उसका अपना एक, बहरहाल मैं इसको दूसरे तनाजुर से भी देखता हूँ कि अल्लाह ताला ने आपके लिए जो रमज़ान रखा है, बिल्कुल, तो रमज़ान में आपको एक तो इबादत का मौका मिलता है, दूसरे आपको ये एहसास दिलाने की कोशिश होती है, कोशिश नहीं कहूँगा बल्कि ये कहूँगी कि आपको ये एहसास होता है कि यार भूख क्या चीज़ होती है। बिल्कुल। तो वो लोग जिन्हें अगर पूरा मयसर नहीं है तो वो इस शिद्दत को किस तरह से देखते हैं, तो रमज़ान आपको ये एहसास दिलाता है कि आप उन लोगों के बारे में सोचें जिन्हें आम जिंदगी में इस सूरत हाल से हमेशा दो चार रहना पड़ता है। फिर रमज़ान में आपको एक एहसास होता है कि इबादत, तो इबादतें तो आप सारी करते हैं और रेगुलर है और फ़र्ज़ हैं, बिल्कुल सही बात। लेकिन ये कि इबादत का एक चार्म बढ़ जाता है, मतलब जिस तरह से कहते हैं कि आप 10 रुपए का टिकट लें और उसमें 100 रुपए का इनाम निकल आएगा, तो इसी तरह से रमज़ान में भी आप एक नमाज पढ़ें तो उसको 70 नमाजों पर जो है वो मल्टीप्लाई कर दिया जाता है। तो ये सारे एहसासात जब एक जगह जमा होते हैं और उसके बाद फिर जब अल्लाह ताला खुद ये कह रहा है कि मैंने रमज़ान का इनाम जो है आपके पास आपको ईद की सूरत में दिया है, तो ईद इस लिहाज से अहमियत की हामिल होती है कि उसमें आपको अल्लाह का इनाम नज़र आता है। एक आम आदमी दूसरे आदमी को इनाम देता है या तोहफा देता है तो उसकी अहमियत कितनी बढ़ जाती है। तो जब अल्लाह अगर किसी को तोहफा दे रहा है या इनाम दे रहा है तो उसकी अहमियत कितनी बढ़ जाती है। तो ईद इस लिहाज से एक बड़ी बिल्कुल ऐसे आपने मुनफरिद तोहफे का जिक्र किया, आप अपने छोटों को तो ईदी देते होंगे, आपको इंतजार होता है कि कोई आपको ईदी दे? मुझे ईदी का तो खैर अब क्या इंतजार होता है, वो ईद वाला तो नहीं, ईदी तो नहीं मिलती, लेकिन तोहफे मुझे मिल जाते हैं, अल्लाह का शुक्र है। अच्छा, तोहफे पे ही एक बात मैं आगे बढ़ाऊंगी। वो बात ये कि अगर हम जैसे, आपका इस बारे में क्या ख्याल है कि हम जैसे चाहें कि हमारे जो माशरे में सफ़ेद पोश लोग हैं और जो जाहिर सी बात है हमारे आगे हाथ नहीं फैलाते, नहीं इजहार करते, तो क्या हमें तोहफतन उनको ईद के मौके पर कोई ऐसी चीज़ें देनी चाहिए? बिल्कुल देनी चाहिए, 100% देनी क्या चाहिए। आप इस बारे में क्या कहते हैं? नहीं, मैं तो कहता हूँ कि देनी चाहिए, और उसको आप देखें ना, एक मैं जनरल एक बात कहता हूँ कि बहुत सारे आपके दोस्त अहबाब, अजीज और करीब, या जो भी मिलने जुलने वाले होते हैं, वो सब के सब साहिबे वो भी नहीं होते कि मुस्तहिक ज़कात भी नहीं होते। बिल्कुल सही बात, ठीक है, और वो एक खुददारी भी उनमें होती है कहीं ना कहीं, इसीलिए मैंने तोहफे का जिक्र किया। हाँ, तो वो खुददारी का तकाजा भी ये होता है कि आप, अच्छा वो दूसरे से ज़कात शायद एक्सपेक्ट कर सकता हो, लेकिन जो आपका करीबी होता है वो कम से कम आपके सामने अपनी इज्जत नफ्स मजरू होती है। तो अगर आप उसको यही चीज जो है तोहफतन कर दें, बिल्कुल, तो उसकी वो जो जरूरत या उसके जो उस वक्त की जो रिक्वायरमेंट्स हैं वो पूरी हो सकती हैं। और तोहफे का जो सबसे बड़ा कॉन्सेप्ट है वो ये है कि अगर इसको आप इस तनाजुर में देखें कि ये एक सुन्नत है, और हज़रत का बड़ा इसमें जो है इरशाद जो है वो बड़ा अहम है कि तोहफ़ा दिया करो ताकि मोहब्बतें बढ़ें। बहुत अच्छी बात निदा ने कही, इसको प्रमोट करने की जरूरत है। तो तोहफ़ा देना चाहिए, ये एहसास दिलाए बगैर कि आप उनकी मदद कर रहे हैं या उन्हें अपने से थोड़ा सा कमतर महसूस कर। हाँ, क्योंकि है ना, अक्सर ऐसा होता है, हम आपने देखा होगा आजकल तो बहुत ही हो गया है कि हम कहीं जा रहे हैं तो हमारे अतराफ में जो है फौरन एक मांगने वालों का हुजूम सा लग जाता है। उनको देते हुए मतलब एक दिल भी नहीं चाहता, क्योंकि वो मतलब एक कहते हैं ना, बिल्कुल फ्रीक्वेंटली हमसे मांग रहे होते हैं, बनिस्बत उन लोगों की एक आदत बन गई। अब बनिस्बत उन लोगों के जो सफ़ेद पोश हैं, जो हमसे नहीं मांग रहे, हम बजाय इसके कि हम जाके उनके हाथ में पैसे रखें, बल्कि हम तोहफतन उनको कोई लिबास खरीद के या कोई और ऐसी चीज़ जो ईद के हवाले से उनके लिए खुशियों का बाइस बने, हम उन्हें दे सकते हैं। देना चाहिए, मैं कहता हूँ देना चाहिए। बिल्कुल। तो अब इकबाल साहब से हम ये पूछना चाहेंगे कि ईद के मौके पर आप अपने नाजरीन को क्या पैगाम देना चाहते हैं? भाई, पैगाम तो ईद के हवाले से भी है, लेकिन हम ये चाहेंगे कि कुछ जो है ईद, मतलब हमने संजीदा गुफ्तगू की है, कोई लाइट गुफ्तगू भी होनी चाहिए। अच्छा, किस हवाले से? कि लोगों को ये एहसास तो हो कि हम
एक जुबिलियंट मोमेंट में हैं। अभी जो हम गुफ्तगू कर रहे हैं वो सारी की सारी इतनी संजीदा है कि अगर इतनी गुफ्तगू हमने अपने प्रोग्रामों में भी यही संजीदगी रखते हम तो ईद का तासुर नहीं जाएगा। तो ये कि लोगों के लिए तो बहुत सारे पैगामात भी हैं, लेकिन हर आदमी में जो है, मतलब एक शायर है उसके अंदर एक शायरी भी होती है, तो आप कुछ तो गुनगुना कुछ शायरी भी हो सकती है, है, गुनगुना भी सकते हैं, सब कुछ हो सकता है, तो कुछ शेर भी सुनाए जा सकते हैं। तो इस तरह से जो है, नहीं हम चाहेंगे आप कुछ गुनगुना के सुनाइए। अच्छा शेर नहीं सुनेंगे आप? शेर भी सुन लेंगे, लेकिन ख्वाहिश है कि हमारे व्यूअर्स को आप हमारे व्यूअर्स को एक तो देखिए, नया असल में इकबाल सहमानी नजर आना अच्छा चाहिए। चले ठीक है, ओके। ऐसा है कि देखिए मुझे मेहदी हसन जो है ना वो बहुत पसंद है, और शहनशाह गजल, शहनशाह गजल तो हैं, लेकिन जो उनका बड़ा कमाल है वो ये है कि उन्होंने गजल को एक रिवोल्यूशन दिया, एक इनकलाब, गजल की गायकी में इनकलाब पैदा किया। उस्ताद बरकत अली खान के ज़माने की गज़ल, या जो आपकी अख्तर फैज़ाबादी जो थी, अख्तरी फैज़ाबादी की जो एक ज़माना था, वो गज़लें कुछ और मूड की हुआ थी। मेहदी हसन ने आके गज़ल में एक ऐसा फ्लेवर डाल दिया कि उससे अब कोई गज़ल गायक बाहर नहीं निकलता। लेकिन मैं आपको एक फिल्मी गाना जो मुझे बहुत पसंद है, वो मेहदी हसन का है, लेकिन मुझे ज़्यादा पसंद है, वो गज़ल ही है वो बेसिकली तो, लेकिन फिल्म में आई है तो इसलिए तो वो आपके साथ थोड़ा सा अपने दोस्तों के साथ शेयर करता हूँ। अच्छा, चूँकि मैं प्रोफेशनल सिंगर नहीं हूँ, लेकिन गाना और रोना हर एक को आता है। तो रोने का मौका तो अभी नहीं आया क्योंकि ईद का मौका है, गाने का मौका है, इसलिए आपको सुनाता हूँ। जी जी ज़रूर। रफ्ता रफ्ता वो मेरी हस्ती का सामा हो गए, रफ्ता रफ्ता वो मेरी हस्ती का सामा हो गए। आपसे यूं तुम हुए, फिर तू कौनवा हो गए, रफ्ता रफ्ता वो मेरी हस्ती का सामा हो गए। दिन ब दिन बढ़ती रही उस हुस्न की रानाइयाँ, दिन ब दिन बढ़ती रही उस हुस्न की रानाइयाँ, पहले गुल फिर गुल बदन फिर गुल बदामा हो गए, रफ्ता रफ्ता वो मेरी हस्ती का सामा हो। क्या खूबसूरत गजल है और बहुत अच्छा इंतखाब आपका, और बहुत ही अच्छे अंदाज में इन्होंने गाया, और इसका मतलब ये है कि अब मजीद आगे प्रोग्रामों में हम इकबाल सहमानी साहब को सुनते रहेंगे। नहीं, आपको हम जो है अपनी 2-3 शेर जो है अपनी गजल से भी सुनाऊंगा। बिल्कुल बिल्कुल। मेरी बुक है वो आपने देखी होगी। जी जी बिल्कुल। ठीक है जी जी, ये मैंने पढ़ी भी है। रक्स करती है। जी जी, तो ये जो मोहब्बत रक्स करती है, नाम जो मैंने इसमें रखा है, ये मेरी ये गज़ल की रदीफ है, उसको मैंने इसमें इसका उन्वान, इसका नाम बनाया है। तो वो ये गज़ल आपकी नज़र जो है करता हूँ, आपके नाज़रीन को सुनाता हूँ। जब उसकी आँख में कोई शरारत रक्स करती है, जब उसकी आँख में कोई शरारत रक्स करती है, हमारे दिल के आंगन में मोहब्बत रक्स करती है। और ये बड़ा अजीब शेर है, और जो तसव्वुफ़ के लोग हैं वो इस तक रसाई हासिल कर सकते हैं कि अजब एज़ाज़ है ये इश्क़ के ज़िंदा करिश्मों का, अजब एज़ाज़ है ये इश्क़ के ज़िंदा करिश्मों का, कोई मजज़ूब आ जाए तो तुरबत रक्स करती है। गहराई है। अजब एज़ाज़ है ये इश्क़ के ज़िंदा करिश्मों का,
کوئی مجذوب آ جائے تو تربت رقص کرتی ہے، اور محبت جب ہمارے سامنے بیٹھی ہو دو زانوں، محبت جب ہمارے سامنے بیٹھی ہو دو زانوں، فلک پر جشن ہوتا ہے عبادت رقص کرتی ہے، فلک پر جشن ہوتا ہے عبادت رقص کرتی ہے، اور میری آنکھوں میں جب سے وہ جمال یار اترا ہے، میری آنکھوں میں جب سے وہ جمال یار اترا ہے، جمال یار کی دل پر عنایت رقص کرتی ہے، ہمارے دل کا صحرا عشق کی منزل کو ڈھونڈے ہے، جدا مجنوں سے ہو کر جیسے وحشت رقص کرتی ہے، ہمارے دل میں آتی ہے اب اس کی یاد کچھ ایسے کہ جیسے سرخ پھولوں پر لطافت رقص کرتی ہے، اور نکل پڑتے ہیں جو راہوں پہ دل کے فیصلے کر کے، نکل پڑتے ہیں جو راہوں پہ دل کے فیصلے کر کے، لپٹ کر ان کے قدموں سے مسافت رقص کرتی ہے، اور ہمیں اس کا گلہ ہرگز نہیں اقبال سیوانی، ہمیں اس کا گلہ ہرگز نہیں اقبال سیوانی، نہ مل پائے بھی گر وہ اس کی چاہت رقص کرتی ہے۔ تو یہ بہت عید مبارک آپ لوگوں کو۔ بہت شکریہ، بہت شکریہ، اور بہت ہی اچھے انداز میں اور بہت ہی خوبصورت غزل اقبال صاحب نے آپ سب کو سنائی، اور امید کرتی ہوں آپ لوگوں کو یقیناً پسند آئی ہوگی۔ عید کے پرمسرت موقع پر کہتے ہیں کہ پروگرام کو 4 چاند لگا دیا۔ ارے میں نے چاند نہیں لگائے، چاند تو آپ لوگوں نے لگائے ہوئے تھے، میں تو ایک بڑا ٹمٹماتا ہوا ستارہ بینک کر رہا ہوں۔ بہت تھے، مزید چاند لگ سکتے تھے، لیکن چونکہ وقت کی کمی ہے تو بس اب اجازت نہیں انشاءاللہ، بالکل عید کے حوالے سے کوئی اور پیغام ہمارے بس عید کے لیے تو یہ ہے کہ عید اپنوں کے درمیان رہنے کا نام ہے، لیکن صرف اپنوں تک محدود رہ کر آپ عید کے لطف سے جو ہے بہرامند نہیں ہو سکتے۔ آپ ان لوگوں کو اپنی توجہ کا مرکز بنائیں جو آپ کے ارد گرد میں ہیں اور جنہیں آپ کی توجہ کی ضرورت ہے۔ یہی رمضان کا میسیج بھی ہے اور یہی عید کی خوشی بھی ہے۔ اور ساتھ ہی میں چونکہ آپ لوگوں کے ساتھ موجود ہوں تو میں اپنے ناظرین سے یہ بات ضرور کروں گا کہ ہوم ٹی وی آپ لوگوں کے لیے جو ہے وہ یہ کوشش کرتا ہے کہ وہ چیزیں آپ کے سامنے لے کر آئے کہ جو ایک اچھے معاشرے کی تشکیل میں نمایاں کردار ادا کر سکتی ہیں، چاہے وہ علم ہو، چاہے ادب ہو، چاہے مذہب ہو، چاہے شاعری ہو یا سیاست ہو۔ ہم نے ہر پہلو کو کوشش کی ہے کہ ہم کور کریں، اور یہ اس میں ہم نے نمایاں جو چیز رکھی ہے وہ یہ رکھی ہے کہ اخلاقیات اور جو آپ کا ایک سنجیدگی کا عنصر ہے وہ ہر طرح سے موجود رہے۔ تو ایسی جو چیزیں ہیں ان کو ایک انکریجمنٹ کی ضرورت ہوتی ہے کہ فی زمانہ جو حالات ہیں اور جو معاشرتی نظام ہے اور جو سوشل میڈیا کا بوم ہے، اس میں ولگیرٹی کو اور اس میں ڈس انفارمیشن کو اور تھرل کو اور ان چیزوں کو زیادہ پروموٹ اور زیادہ ویورز اور زیادہ لائکنگ ملتی ہے جن کے اندر اخلاقیات کا فقدان ہوتا ہے، جن کے اندر جو ہے جھوٹ شامل ہوتا ہے، جو ایسی چیزیں پیش کی جاتی ہیں جن کا کوئی سر پیر نہیں ہوتا لیکن لوگ ان کی طرف راغب ہوتے ہیں۔ تو کوشش کیجئے کہ جہاں ان لوگوں کو یا اس کنٹینٹ کو آپ دیکھتے ہیں، سپورٹ کرتے ہیں، تو ساتھ ساتھ اس کنٹینٹ کو بھی دیکھیں اور سپورٹ کریں جو آپ کے معاشرتی نظام کو بچا کے رکھنا چاہتا ہے، جو آپ کی اقدار کی حفاظت کرنا چاہتا ہے، جو آپ کے ملک کی نظریاتی اور مذہبی سرحدوں کی حفاظت کرنا چاہتا ہے۔ وہ کنٹینٹ ہی آپ کو سروائیول کی طرف لے جا سکتا ہے، ورنہ ہماری داستان بھی نہ ہوگی داستان میں۔ بہت شکریہ اقبال صاحب، بہت اچھی بات آپ نے کی۔ جی تو ناظرین، آپ سن رہے تھے اقبال سیوانی صاحب کو۔ آپ کو ان کی گفتگو کیسی لگی، ہمارے جو سوالات ہم نے ان سے کیے وہ کیسے لگے، اپنی رائے کا اظہار کامنٹ باکس میں ضرور کیجیے۔ ندا، آپ کچھ کہنا چاہیں گی؟ بالکل، میں یہی کہوں گی کہ پروگرام کو شیئر کیجیے، چینل کو سبسکرائب کیجیے، اور جیسا کہ ہیرا نے کہا کہ کمنٹس میں بتائیے کہ آپ کو ہمارا پروگرام کیسا لگا۔ انشاءاللہ تعالی اگلے پروگرام میں آپ سے ہوگی پھر ملاقات۔ ہیرا شبیر کو اور ندا آغا کو دیجیے اجازت۔ اللہ حافظ۔